ठीक, ठीक, ठीक। हंस वेवे सो हंस गति चाले, हंस वेवे सो। छिलर काम नहीं मेले रे, छिलर काम नहीं मेले। संत भया ज्यारा घट उजियारी, संत भया ज्यारा। अखंड कला से खेले रे, अखंड कला से खेले। मानव जन्म हीरो हाथ में आवे। लख 84 रा फेरा रे, लख 84 रा फेरा। लेवणो वेवे तो ले लो मारा भाया। आई है लेवणिया री बेळा रे, आई है लेवणिया री बेळा। मानव जन्म हीरो हाथ में आवे। हाँ, सतगुरु मिलिया सौदा रचिया, सतगुरु मिलिया। भाव भक्ति विश्वास रे, भाव भक्ति विश्वास। रोयल रतन अमोलक लागा। भाग भला जिन पाया रे, भाग भला जिन। मानव जन्म हीरो हाथ में आवे। बोलिए राम जी महाराज की, बोलिए अनंत श्री दरियाव जी महाराज की, बोलिए दाता श्री गुलाबदास जी महाराज की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य श्री दरियाव जी महाराज रे पावन चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य परम वंदनीय प्रातः स्मरणीय परम सतगुरु जी महाराज रे चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। विराजमान सभी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, आज री सत्संग बाबा जी रो कांई नाम? कानाराम जी रे प्रजापत आपरे श्राद्ध रे उपलक्ष्य में आपरे सुपुत्र राधेश्याम जी, सुरेश जी, मनोहर जी, आप बहुत ही भाव रे साथ में आज माता पिता री याद में सत्संग राखी। सज्जनों, ये एक पुत्र रो कर्तव्य है कि वो माता पिता री सेवा करे। जब तक माता पिता रो शरीर रहे, जब तक तो सेवा करे, पर सज्जनों, जो सुपुत्र विया करे ना, वो माता पिता रे गया रे बाद में भी माता पिता ने याद करे, वे विस्मृति में सत्संग करावे, दान पुण्य करे। ये एक सेवक पुत्र रा लक्षण है। देखो सज्जनों, चार प्रकार रा पुत्र विया करे। पहलो पुत्र तो विया करे ऋणी पुत्र, जिको मायतां में ऋण मांग्या करे। वो पुत्र मायत बिने बड़ो करे, पढ़ावे लिखावे, ब्याव शादी करे और भरी जवानी में वो माता पिता ने छोड़ चल्यो जावे। बताओ, एक नवा पुत्र री मौत वे जण मायता ने कितो दुख हुवे। पर वो मायता मूं ऋण मांगतो हो, ऋण लेवण वास्ते वो आयो। और जैसे ही ऋण पूरो हुयो, वो चल्यो। कई समाज में ऐसी घटना देखां सज्जनों, माता पिता रे देखती आंख्यां जवान पुत्र चल्यो जावे, ऋणी पुत्र। दूसरो जो पुत्र विया करे, अरे, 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 सोच नहीं करणो। दूसरो पुत्र विया करे सज्जनों, द्वेषी पुत्र। समझ्या ना? तो द्वेषी जो पुत्र विया करे, वो द्वेष ने लेर जन्म लिया। तो द्वेषी पुत्र रो कांई लक्षण है कि द्वेषी पुत्र जो विया करे, वो माता पिता में कोई पुराणो द्वेष रहे, माता पिता रे पुराणो कोई बैर रहे, तो भी द्वेषी पुत्र रा ए लक्षण वे, वो माता पिता वैर विरोध करे। माता पिता मना करे हजारों बार, फिर भी वो माता पिता री आज्ञा रो पालन नहीं करे, नशा पता करे। और कई तरह वो मायता ने कष्ट देवे, दुख देवे। वो किसो पुत्र है? द्वेषी पुत्र। द्वेषी तो द्वेष काट। तीसरो पुत्र विया करे उदासीन पुत्र, जो मायता ऐसे रिया करे, जेन कोई गांव रो रहे, अनजान आदमी रहे, बड़ो भी, शादी भी, बो भी रहे और मायत भी रहे, अलग अलग। समझ्या? बो राजी रहे, पत्नी राजी, बात ठीक है सब। और चौथो जो पुत्र विया करे, वो सेवक पुत्र विया करे सज्जनों। राम जी, राम राम। सेवक जो पुत्र विया करे, वो मायता री सेवा करिया करे। सज्जनों, सेवक शब्द रो अर्थ कांई है? सतगुरु का लोपे नहीं वाचा, कह कबीर वो सेवक सांचा, कह कबीर वो सेवक सांचा। सतगुरु जी महाराज की। सतगुरु का लोपे नहीं वाचा, और कह कबीर वो सेवक है सांचा। जो गुरु महाराज रो माता पिता रो वचन नहीं लोपे, माता पिता री आज्ञा में रहे, वो सेवक पुत्र विया करे। तो सज्जनों, सेवक पुत्र री विशेषता मायता री सेवा करे, जैसे श्रवण सेवक। आज भी जद बेटा रो नाम आवे, कोई बेटो जण के बेटो वे जद तो श्रवण जैसे। श्रवण मजूरी करतो, अपने परिवार रो पेट पालन करतो। एक दिन श्रवण री पत्नी पीर गई। अने श्रवण कांई करियो सज्जनों? विचार करियो रे, आज बहुत ही सुंदर मौको है कि मैं म्हारा मायता ने म्हारे हाथों भोजन जिमाड़ूं। जण सज्जनों, श्रवण मायता रे वास्ते बढ़िया खीर बणाई। अंधा माता पिता खीर बणाई, जण खीर ने पीवी माता पिता। क्यों रे श्रवण, कई दिनों खीर जीमिया, खीर तो बहुत स्वादिष्ट हुई है आज। श्रवण के पिताजी एक बात बोल रहे हो, खीर तो अपने घर में रोज बने। और आप कह रिया हो खीर कई दिनों जीमी। क्यों, घर में बनती है खीर, पर मैं तो आज ही जीमी। तो आप हमेशा कांई जीमो? क्यों, मैं तो हमेशा राबड़ी जीमूं। राबड़ी तो राबड़ी है, खीर तो खीर है। कहन खीर तो बिगड़े तो राबड़ी में नहीं बिगड़े। माता पिता ने ऐसा जो द्वैत भाव ने देख श्रवण बी दिन ही अपनी नारी रो त्याग कर दियो। के रे जो माँ मने 9 महीना गर्भ में राख्यो और ओ संसार दिखायो, मारो लालन पालन करियो, बे माता पिता री सेवा में मारी पत्नी दुर्भावना नाराज नहीं। ऐसी नारी रो मैं त्याग करूं। सज्जनो, आज नारी रे वास्ते मायता रो त्याग करण वाला तो घर घर बैठा है। नारी केवे के बुरो मत मानजो। एक बार ले जाए ने मायत जोईजे के मैं जोईजूं, आ बता। के बापड़ी मायता तो की कोनी, थारे बिना काम कोनी करे। ए तो पुत्र है सज्जन, बताओ। माता पिता री सेवा रो कर्तव्य बी बहू रो ही वे, बी पुत्र रो भी वे, दोनों रो ही वे। अन चार मायत बताया, कोई माँ बाप और हऊ होरा ने भी माता पिता रो ही दर्जो दियो। सेवा करो सज्जनो, जो मायता रा उपकार ने समझी, वो ही भगवान रा उपकार ने समझेलो। और जिको मायता रा उपकार ने नी समझी, तो वो भगवान रा उपकार ने कैसे समझे? भाई, लौकिक में तो मायत दिखता भगवान री तरह तो है, बे अपनो लालन पालन करियो और पूरी अपन बड़ा करिया। तो जो माता पिता रा उपकार ने समझी, वो ही राम जी रा उपकार ने समझी। तो सज्जनो, माता पिता रा उपकार ताई मत ठहर जाइजो। महात्मा लिखियो है, पहला किसको मनाविए और किसका लीजिए नाम। मात पिता गुरु आपणा, अलख पुरुष को नाम। माता पिता री तो सेवा करनी है, पर ये नहीं, कई लोग ऐसा मायता री सेवा करे जणे राम जी रे नाम री की जरूरत कोनी। आ बात कोनी है। माता पिता री सेवा भी करनी है और भगवान रो भजन भी करना। कैसा मायता री सेवा कर लो, राम राम री की जरूरत कोनी। आ कोई बाणी में नहीं लिखी। यूं लिखियोड़ो है, मायता री सेवा करो और भगवान रो भजन भी करो, क्योंकि कबीर साहब लिख दियो, मात पिता तो फेरू मिले, लख 84 माय, गुरु सेवा हरि बंदगी री ये मिलने की ना। ये अवसर फिर नहीं मिलेलो। माता पिता री सेवा, भगवान रो भजन। जद रोहिल साहिब री वाणी कि मान कोई जन्म हीरो हाथ नहीं आवे, लख 84 रा फेरा रे, लेवणो वेवे तो ले लो मारा भाया, आई लेवण की बेलिया रे। मानव जन्म ने कैसो बतायो कि हीरा री भांति बतायो। जैसे सज्जनो धातुआं में हीरो कीमती वे ना, ऐसे लख 84 जूणी में मानव जीवन री बहुत कीमत है। पर सज्जनो, हीरा री पारख कुण जाणे? हीरा री पारख जंवरी जाणे, मूरख नर क्या मोल बखाणे, मूरख नर क्या मोल बखाणे। हीरा री कीमत कुण समझे कि हीरा री कीमत ने जंवरी समझे। साधारण आदमी ने हीरा री कीमत, हीरा रा भाव ताव थोड़ी ठा है। आपां कने अबार हीरो लाए देवे, हीरो तो कोई से देख्योड़ो वेला, मैं जाणूं अठे तक देख्यो। कोई वे सके एड़ो कोई देख्यो। अभी आपां ने लाए हीरो दे दे के हीरा कीमत लगाओ तो आपां ने काई कीमत भी पतो चले। हीरा री कीमत ने कुण समझे? हीरा री कीमत ने जंवरी समझे। आ साधारण आदमी नहीं समझे। तो मानव जन्म कितो कीमती है, मानव जन्म कितो मूंगो है, मानव जीवन में काई करनो है? आ बात कुण समझेलो? के कोई गुरुमुखी समझेलो, कोई सत्संगी समझेलो। अरे कोई जीवन की कीमत नहीं समझे। बाकी तो यही है कि खाणो, पीणो, कमाणो और कई नशा पता रा आदी वियोड़ा, कई करनी, कई करनी, कई करनी, जीवन ने गमा रिया है। जीवन री कीमत समझो सजनो, लख 84 रा फेरा रे, ओ मानव जीवन बिना भजन निकल गो, बिना भक्ति निकल गो, बिना सेवा बंदगी निकल गो। जिमें कोई भगवान री पूजा अर्चना नहीं, राम जी रे नाम रो सुमरण नहीं, तो लख 84 रा फेरा रे, लख 84 जूण तैयार है, जिका में दुख ही दुख है सजनो। महात्मा लिखियो, लख 84 भुगत के और नरतन पायो नीठ, सुख राम राम सुमरियो नहीं, पशुआं पंछी कीट। कुत्ता, कागला और कित्ती दोरी दुनिया सजनो, आप ई बात ने समझ सको। धूप है तो धूप सहन करो, सर्दी है तो सर्दी सहन करो, घाव है तो भी घाव री पीड़ा ने सहन करो, पर कोई 84 लाख जूणी रा जीव है जिका सुखी है, बहुत दुखी है सजनो। मानव रे पास में बुद्धि री सामर्थ्य है। और आज वो हीरो निकल गो बिना बगती हाथ, तो 84 लाख जूणी रो दुख आगे तैयार है सजनो। कोई बाई ने हीख दीवी। जणा बी गाम में 24 घंटा में एक ही गाड़ी आवती, 3 बजे। वा बीरे गाबा लत्ता बांधिया, बाप रे भायां कनूं, काका बाबा कनूं, माथा हाथ फिरायो। स्टेशन माथे गिरी और पूछ्यो, 3 आली गाड़ी रा कांई समाचार है? के 3 आली गाड़ी तो निकल गई सा 10 मिनट पहला, मोड़ो। अब बीरो ससुराल बहुत दूर हो और कियो अब तो कोई साधन है नहीं। जणा बा आपरा गाबा लत्ता ले पाछी घरे आई। बूढ़ो डोकरो कोई नीमड़ा नीचे हुता। बे उठ के बाई पाछी केन आई? कियो बा गाड़ी तो निकल गई 3 आली। कियो 3 आली गाड़ी निकल गई जणा आज रो रोवणो तो अलप ही गयो। आज ने तैयार करी, माथा हाथ फिरायो और तू बेराजी दी। बीरो कोई मतलब निकल्यो? एक तो लग, एक तो तने काल पाछी देणी पड़ी, इतो रो इतो रोणो और पड़ी। आज रा रोवणा रो कांई बट्यो? तो सजनो, ई दृष्टांत ने समझणो है कि मानखो हाथों निकलो 24 घंटा तो 84 लाख जूणी है, ज्यूं बा 3 आली गाड़ी, ओ मानखो जन्म है, ओ निकल गयो। ओ के में यूं कर लो, यूं कर लो, मना मनोरथ में निकल गयो। तो 84 लाख जूणी रो दुख है जिको सजनो तैयार। तो आप लोगों को करबद्ध निवेदन है, करो भगवान री बंदगी। 24 घंटा में निकालो समय राम नाम वास्ते, संध्या बंदना आरती में, गुरु महाराज रा नाम में, गुरुदेव रा चिंतन में, खाया पिया कमाया सोईगा, कांई लेण देणो सजनो, कल मर जावां। तो महात्मा लिखे कि श्याम पलट सिर श्वेत भया है, अजूण आई लाजां रे, तिरिया जका नर करणी तिरिया, जांरा सरिया काजां। जो सजनो महात्मा लिखी रे काळा धोळा आएगा। काळा से धोळा भया सिर डिगमिग धूजे, आंख्यों देखे धुंधलो तो भक्ति नहीं सूझे। अरे सजनो, आदमी री मौत री अवस्था नेड़े आ जावे तो मिनख ने राम जी याद ना आवे। तो के पोता वास्ते कर ले, कांई कर ले पोता वास्ते? अरे जी अवस्था में तो भगवान रो भजन करणो है। बी अवस्था में मानव संसार री तरफ लागे। आदमी ने तो सजनो 50 साल रे बाद में घर गृहस्थी रो बिल्कुल काम में रुचि लेणी बंद कर देणी चाहिए। कायदो तो केवे। मोटियार वेगो बैठो 25-30 साल रो, चाबियां हूं भी तू जाणे थारो काम जाणे। मैं तो बैठो हूं, मारी माळा फेरूं, चोखो सत्संगां में जाऊं, संगतां सुणूं, और ओलो भाई तू जाणे थारो काम जाणे। अरे भाई, 50 साल, 60 साल, 70 साल बीत गया तो घर री पंचायती गियोड़ा ने फिरां, नहीं, नहीं, मैं कहूं ज्यूं वे, ज्यूं वे। अरे ऐसे कैसे चले? जीवन चल्यो जाए, फिर नहीं मिलेलो। गायो है महात्मा अपनी बाणी में। हंसा ले सतगुरु जी रो नाम, बहुत सुख पासी, बहुत। मौज फेर नहीं आसी, इण मानखा जनम री मौज फेर नहीं आसी। ऐसा सतगुरु दीन दयाल मिल्या विनाशी, मिल्या विनाशी। होवे करम धरम सब दूर काटे यम फांसी। होवे करम धरम सब दूर काटे यम फांसी। हंसा ले सायब जी रो नाम बहुत सुख पासी, बहुत सुख पासी। इण मानखा जनम री मौज बंदा फेर आसी। इण मानखा जनम री। हंसा मात पिता परिवार स्वारथ रा संगी, स्वारथ रा संगी। ये तो सभी रे खटाऊ, लोग संग नहीं साथी। ये तो सभी रे खटाऊ, लोग संग नहीं साथी। हंसा ले सतगुरु जी रो नाम बहुत सुख पासी। इण मानखा जनम री मौज फेर नहीं आसी। इण मानखा जनम री। हंसा बहुत हुआ जग माय भूपत अति भारी, भूपत अति भारी। बे तो कर कर अपनो जोर अंत गया हारी। वे कर कर अपनो जोर अंत गया हारी। हंसा ले सतगुरु जी रो नाम बहुत सुख पासी, अरे बहुत सुख पासी। इण मानखा जनम री मौज फेर नहीं आसी। हंसा भवसागर रे बीच नाव मेरी अटकी, अरे नाव मेरी अटकी। अरे कर लो खेवटिया सूं हेत उतारे भव पारी। तुम कर लो खेवटिया सूं हेत। हंसा ले सतगुरु जी रो नाम बहुत सुख पासी, अरे बहुत सुख पासी। इण मानखा जनम री मौज फेर नहीं आसी। इण मानखा जनम री। हंसा धरनी करे पुकार, अरज सुनो मेरी, अरज सुनो मेरी। अरे रटो सत सुखरत नाम। संत महापुरुषों की। बड़ी सुंदर बाणी लिखी महाराज कि हंसा ले लो साहिब रो नाम, बहुत सुख पासी। अर इण मानव जन्म री मौज बहुरी नी आसी। सुख रो साधन एक ही सज्जनो, वो है भगवान रो नाम। यदि आदमी संसार में सुखी वेणी चावे तो दो ही चीजों में से, संतोष और भगवान रो भजन। भगवान री भक्ति, सत्संग सूं ज्ञान और विवेक सूं संतोष आया करे। तो लिखियो महात्मा कि गोधन गजधन बाज धन और रतन धन खाण, जब आवे संतोष धन तो सब धन धूड़ समान। आदमी रे पास में संतोष रूपी धन वेणो जोईजे सज्जनो। और ये संतोष री भावना आदमी में कद पैदा वेली कि सत्संग री माध्यम से। और साथ में भगवान रो भजन, भगवान नाम रो चिंतन। दरियाव जी महाराज लिखियो कि दरिया इण संसार में और सुखी एक है संत, पिए सुधारस प्रेम का राम नाम निज तंत। दरियाव जी महाराज लिखे, संसार में भक्ति करे, संतोष रो भाव राखे और सत्संग सूं ज्ञान री जागृति वे और मन ने जीते, वो ही सुखी है संसार। बाकी संसार सारो ही दुखी है। और दो चीजां में ऐसो फंस्योड़ो है मानव, ए दो चीजां रे कारण दुख मिले सज्जनो। दो चीजां रे कारण मानव रो जन्म वे, मरण वे। हंसा मात पिता परिवार स्वार्थ के संगी, ए सभी भटाऊ लोग संग नहीं साथी। हंसा बहुत भये जुग मांई भूपत अति भारी, बे कर कर अपनो जोर अंत गया हारी। दो किसी चीजां, एक तो माया और एक मोह। दो ही कारण आदमी दुखी है। के तो माया रा उलझाड़, अब माया रा उलझाड़ में कई वे सज्जनो, कभी तो घाटो हो जाए, कभी नफो हो जाए, तो दुखी हो जावे, बहुत भयंकर चिंतित हो जावे। और कभी जस अपजस हो जावे तो आदमी दुखी हो जावे। माया रा चक्कर है ये सो सज्जनो। आदमी आर्थिक स्थिति कमजोर वेगी तो दुख पैदा वे, कुछ घाटो वेगी तो दुख पैदा वे। भगत जो हुआ करे, वो घाटा में, नफा में, सुख दुख में एक ही समान रहे, बीरे दुख कोई प्रकार लागू ही नहीं। माया और मोह दूजो जो सज्जनो आदमी दुखी कैसे वे कि मोह रे कारण दुखी वे। और कबीर साहब लिख दियो कि मोह माया री काटी फांसी और कह कबीर मिट गई 84। मोह कैसो रे सज्जनो? आज आपां पूरी दुनिया ई चीज में उलझोड़ी है। ओ मारो है, ओ मारो है, ओ मारो है। आ चीज मारी है, दुख को है? मारा रो दुख है। आ धन संपत्ति मारी, ओ घर परिवार मारा। अब बिछड़नो हो जावे तो दुख हो जावे। आज एक तो अपने परिवार रा कोई आदमी री मौत हुवे तो कितो दुख हुवे। बे दिन रोटी भी नी जीमां। बे दिन बड़ा दुख रा लागे। और अठूं हजारों किलोमीटर माथे टीवी में देखां कि भाई 10 आदमी री एक साथ मौत होगी, आपां ने कोई दुख वेगा? कोई दुख वेगा? कई दुख नहीं वे। समाचार देख रहे हैं कि 50 आदमी खत्म में कर सामने बैठा बैठा रोटी जीमां। आदमी तो भाई, पर जिका अपने साथ में रहे, बिने आपां अपना मानना। मैं को बिछड़नो वे तो दुख हो जावे। यही तो माया है, यही मोह है। और माया मोह नहीं है। कोई रेल री यात्रा करे, टेशन आवे, रेल उतर। अब रेल कठे गई, बिने परवाह थोड़ी, वो निश्चिंत अपने घर आए। और रेल में लारे थैलो रह तो दुख पैदा वे। अरे थैलो रेगो, रेल गांड कठे गई, मारो थैलो रेगो, मारो थैलो। मारा रो दुख है, अरे मारो छूट रे, मारा री मौत वेगी रे। मारे चीज री यूं वेगो रे। रोणो मोरो ही, और मो नहीं है तो केको रोणो, केको रोणो कोनी, भले कोई बिछड़ो कुड़बी हो, ना घाटा हो, नफा हो। और जब जब मोह और माया में मिनख बंधियोड़ो है, जब जब वो मुक्त नहीं रही, उलझाड़ में फंसतो जाए। और मोह कैसे छूटे? महात्मा लिखियो है, मोह री नदियां भारी, जामें बह गयो कई कई बारी। अरे गयो गड़िंदा खातो और मारे गुरु बचना रो नातो। मोह री नदियां बहुत भारी है, इमूं कोई बिरला ही निकलिया है। ध्यान दे सुनजो सज्जनो, के भगवान विष्णु, विष्णु लोक में ध्यान करता बैठा है। नारद जी आया, नारद जी आए, पूछ्यो कि भगवान आप किरो ध्यान करो? तो भगवान बोलिया कि मृत्यु लोक में एक जीवन मुक्त महापुरुष है, अब बीरो ध्यान करूं। एड़ा जीवन मुक्त संत है कि खुद परमात्मा रो स्वरूप है। बेके माथे कोई संसारी मोह माया लागू नहीं, बेको ध्यान करूं। एड़ो कुण है के मोह मर्द राजा निर्मोही। कई नाम? मोह मर्द राजा निर्मोही। के बीरे जेड़ो संसार में कोई अभी मर्द नहीं। मोह मर्द। तो नारद जी कियो, मैं परीक्षा ले सकूं? एन तो मानूं कोनी। जाओ नारद जी, परीक्षा ले लो। राजा निर्मोही री नगरी में सज्जनो नारद जी गया तो गांव रे बाहर जंगल हो, नगरी रे बाहर कांकड़ में आसन लगाई बैठा। जणा एक युवा राजकुमार 30 साल रो घोड़ी माथे बैठो है, रूपवान ऐसो सुंदर। आय घोड़ी माथे नीचे उतरियो। नारद जी रे चरणां में प्रणाम करिया। नारद जी कियो, कुण है भाई? कियो, मैं ई नगरी रा राजा मोह मर्द राजा निर्मोही रो बेटो मोहजीत। नारद जी कियो, रे नाम तो गजब राख्या, मोह मर्द निर्मोही। थारे पिता रो नाम ने थारो नाम मोहजीत। तो नाम ही राख्या कि नाम जेड़ा गुण है कई बात? यथा नाम तथा गुण। नाम राख देवे हिणगारी और गला में डोरो कोनी पेरे। वो नाम और मैच थोड़ी घाल। एक एन नाम राख दियो कि कुछ कोई कारण नाम राख्यो। कियो, नहीं महाराज, मैं तो इरे बारे में कुछ नहीं कह सकता। मैं कई, आप खुद मारी नगरी में पधारी। कि मैं थारी नगरी री परीक्षा लेणी चाहूं। और घोड़ो देवो मने और माथा माथे पेरने को मोळियो देवो। और मैं आऊं जद तक मारा आसन माथे बैठो रहणो। ध्यान दीजो सज्जनो, आदमी जदी सुखी वे सके, वरना ये दुखां रो घर है संसार। मोळियो खून रंग दियो। घोड़ी लेई नारद जी नगरी में आया, साधु रा वेश में। बेने सबों पहला दो बायां पाणी लेवने आती वे मिली। पणिहारी। नारद जी पूछे, कुण हो ये? के म्हे मोहजीत री दासियां हां महाराज। नारद जी के, सुनिए चेरी श्याम की बात बताऊं तोय रे, सिंह बिणास्यो कंवर ने आसण पड़ियो मोय रे। सुनिए चेरी श्याम की बात बताऊं तोय, सिंह बिणास्यो कंवर ने आसण पड़ियो है मोय। राजकुमार ने सिंह खत्म कर दियो और बीरी लाश मारे आसण माथे पड़ी है। जाओ नगरी में समाचार करो। हे महाराज, बींकी मौत वेगी? हाँ। अब मैं नहीं तो बेणी दासियां हां, अब मैं नहीं बेरा बे मारा राजकुमार है। क्यों? नहीं मैं चेरी श्याम की, नहीं मेरा श्याम रे, प्रारब्ध संचित भये, आय लियो विश्राम रे। नहीं मैं चेरी श्याम की, नहीं है मेरा श्याम। प्रारब्ध संचित भये जद आय लियो विश्राम। अब नहीं तो मैं बेरी दासियां और नहीं बे मेरा स्वामी। जब तक प्रारब्ध और संचित कर्मां को मेल हो, जब तक भेळा रहेगा। अब बे चल्या गया तो माने कोई दुख नहीं। आज मैं बेणी दासियां कोनी, बे माका स्वामी। नारद जी कियो रे, ऐसे कैसे बोल रहे? विचार करियो तो दासियां दुख देवते हुए लगे। राणी रे महल में, राणी रे महल में जावे नारद जी, श्रीमन नारायण नारायण बोले और पूछे, सुणिए अबला सुंदरी, जोबन है बलवान रे, देवी वाहन दळ लियो, थारो श्री भगवान रे। सुणिए अबला सुंदरी, जोबन है बलवान, देवी वाहन दळ लियो थारो श्री भगवान। थारा पति ने सिंह खत्म कर दियो, जाओ और पीछे सती वो बेरी लाश ने लाओ। क्यों महाराज, थे माळा फेरता क्यों खोटी लिया? और मैं केन सती हूँ, लारे नहीं वेगो। अरे वे आपरा पति, ठीक है, देर व्यवहार हो जब तक निभाई। अब तो लाश है, वो तो नहीं है ना, नहीं, तो ठीक है। हे महाराज, आता हरखन उपज्यो, जाता निमकन शोक रे। आया ज्यों ही बिछड़ गया, नदी नाव संजोग रे। आता हरख नहीं उपजियो। बे आया जणा मने, मैं बेरे पीछे आई तो मने कोई हरख नहीं। ठीक है, देही व्यवहार है वो करना। अब जाता निमकन शोक, बे चल्या गया तो मने कोई शोक नहीं। और मैं क्यों शोक करूं? मारा पति तो जी कारण वास्ते बेने मानव जीवन मिलियो, वो काम मैं कर। अमर तो इस संसार में कोई रेवे कोनी, कोई रेवे, कोई बेगा र कोई मोड़ा, जाणो सब है। और मैं अब क्यों रोऊं? अब रोवणो पाछा आवे के पाछा तो ना आवे। जण थे माळा फेरता क्यों खोटी व्या, जाओ माळा फेरो महाराज। अरे महाराज कियो रे, वास्तव में है तो ये मन जीत्योड़ी नगरी। पर राणी एक ऐंठा धणी लुगाई राण बणती वेला। सबूं ज्यादा जीव किर माथे रेवे? मां रो रेवे बेटा माथे। कियो मां रा मेल बताओ, मां रो किधर मेल है? कियो उधर है। मां रा मेल में गया नारायण नारायण करता करता। माता मुख से राम कह्यो, सुत खायो मृगराज रे। मैं भी भोजन नहीं कियो उस मृत्यु के काज रे। मैं भी, माता मुख से राम कह्यो, सुत सुत खायो मृगराज, मैं भी भोजन नहीं कियो उस मृत्यु के काज। हे माता, मैं भी मृत्यु रे कारण भोजन नहीं करियो। तो भोजन नहीं करियो तो महाराज थांकी भूल है। क्यों नहीं करियो? के हुतक लागो, के संतान केणा हुआ और केणा हुतक। थे तो जीवन मुक्त हुआ, हुतक तो शोक हर्ष वे के बाद तो श्वास हुतक लागू है। लिखे, पेड़ एक डाला घणा, पक्षी बैठे आय रे, पो फाटी पगड़ो भयो जद, उड़ उड़ चारों दिस जाय रे। बोलिए राम जी महाराज की। पेड़ एक डाला घणा, पक्षी बैठे आय, पो फाटी पगड़ो भयो, उड़ उड़ चारों दिस जाय। मिलणो गोल रा वासा है। मारो बेटो तो जी जीवन वास्ते मानव जन्म मिलियो, वो कारज करगो, मने कोई चिंता नहीं। सबने जाणो है महाराज। राजा रा महल में गया, के रे नगरी तो वास्तव में वैसी है, मरद नगरी है। अरे राजा मुख सैराम के हो, पल पल जात घड़ी रे, सिंह बिना स्यूं कंवर ने मारे, आसण लाश पड़ी रे। हे राजा, थारे पुत्र री लाश मारे आसण पड़ी है, जाओ और दाग संस्कार करो। क्यों महाराज, क्यों दाग संस्कार करणो? बी माटी ने थोड़ी कांकड़ में आगे फेंक दीजो, जो जीव जिनोर खाई, बेणो पेट भरी जी र पुन वे। कबीर साहब लिखियो, दादू जी लिखियो, अरे हरि भज सफल जीवना, पर उपकार समा आई, दादू मरणा ता भला, पशुआं पंछी खाई। दादू जी तो कियो रे, काई माटी रा पुत्र हूँ प्रेम करणो है। जी दिन छूटे, दादू जी लिखियो, इने फेंक दीजो कठई कांकड़ में, इने जीव जिनोर खाई पुन वे। पेट भरी जी बेरो। आज वर्तमान में यदि कोई एड़ो नेम अपणाई लेवे तो संसार जीवन दे नहीं सके। फेंक दे तो के थारे मायता ने कुत्ता कागला खाया, थे काई बोलो जेड़ा हो। अब दुनिया तो एड़ा उजाड़ मुड़ जुड़ी। समझ्या? अरे कबीर वां दिस जाविए, अपणो नहीं है कोई रे। अरे माटी भके जिनावरां, मरिया नी रोवे कोई रे। कबीर साहब के कबीर वां दिस जाविए, जहाँ अपनो नहीं है कोई, माटी तो भके जिनावर, मरिया रोवे नहीं कोई। मरे तो कोई लारे रोवे नहीं, अपनो वे तो वो रोवे। और जीव जिनोर खा जा तो बीरो कितो पुन वे। सजनो, ई मोरे कारण तो हजारों भूत पैदा हुआ है। भूत, पलीत, चेड़ा, पितर, कुत्ता, कागला, मिनिया, ये मोरे कारण पाछा आवे बार बार। मारो, मारो, मारो। अरे मिनख री ममता तो मरे ही कोनी, धापे कोनी संसार। एक 90 साल की डोकरी तो बा मरण वाली, 5 दिन बाद मर गई। बिन कियो डोकरी, कीं मन में है, कीं केवो माने? के मने थोड़ी पीर ले लो जको भाई और भोजाई और हथाई कर लो। अब अपनो भाव है। कई भाई भोजाई और हथाई धापी कोनी पूरी। हथ आला भाई। पर के नहीं सा, एक बार ले लो, मारे मन री निकल जावे। एड़ी मन में। अरे सजनो, नहीं, नहीं, नहीं। जीवन में, संसार में जीवन में मत आखो दिन फेरो। भगवान री तरफ लगाओ जीवन में। अरे तपिया तप क्यों छोड़ियो, मारे लीम कन सोक रे, बासो जगत सराय रो, सभी मुसाफिर लोक रे। तपिया तप क्यों छोड़ियो, मारे लीम कने सोक, बासो जगत सराय रो, सभी मुसाफिर लोक। थे तपस्या करता क्यों खोटी विया? नारद जी जय जयकार करी। दिन दिन हेरे तुमको राजा, धन्य तुम्हारो देश रे। दिन दिन हेरे सतगुरु थारा, जिण दियो उपदेश रे। बोलो राम जी महाराज की। धन्य धन्य तुमको राजा, धन्य तुम्हारा देश। दिन दिन तेरे गुरुदेव को जिण दियो ये उपदेश। धन्य है थारा मायता ने, धन्य है थारा गुरुदेव ने, जो मायावी संसार मन ने मोरी तरफ छोड़ भगवान री तरफ लगाया। सज्जनों, भगवान रो भजन करो, थोड़ो जीवो है। गायो है महात्मा अपनी बाणी। भाई रे सब मिल रचियो संसार, भंवर उड़े जावे। भाई रे सब मिल रचियो। ओ तो बिना भक्ति रे वालो जीव जन्म दुख पावे। ओ तो बिना भक्ति रे वालो जीव जन्म दुख पावे। ये बहुत मार्मिक वाणी है सज्जनों, बार बार ये वाणी ने सुनो। ये किण संग आयो जीव, किण संग जावे। भाई रे किण संग आयो जीव, किण संग भाई रे जीवत करियो नी विचार, मरिया पिसतावे। भाई रे जीवत करियो नी। भाई रे सब मिल रचियो संसार, भंवर उड़ जावे। ओ तो बिना भक्ति रे वालो जीव, जन्म दुख पावे। ओ तो बिना भक्ति रे वालो जीव, जन्म दुख। भाई रे सत से आयो है जीव, त्रिगुण भरमावी। भाई रे सत से आयो है जीव, त्रिगुण भर। ओ तो भूल गयो रे अपनो देश, माया में लपटावी। कुण थारा मायर बाप, कुण पुर पाटला। भाई रे, कुण थारा मायर बाप, कुण पुर पाटला। ए तो मतलब रा है सब लोग, कोई नहीं आपणा। ए तो मतलब रा है सब लोग, कोई नहीं। भाई रे, सब मिल रचियो संसार, भंवर उड़ जावे। ओ तो बिना भक्ति रे वालो जीव, जन्म दुख पावे। ओ तो बिना भक्ति रे वालो जीव। सायब कबीर सारा मंगल हंसा कोई गावे। भाई रे, सायब कबीर सारा हंसा कोई। ए तो हंसा गया रे सतलोक, फेर नहीं आवसी। ए तो हंसा गया रे, फेर नहीं। भाई रे, सब मिल रचियो संसार, भंवर उड़ जावे। ओ तो बिना भक्ति रे वालो जीव, जन्म दुख पावे। बोलो राम जी महाराज की। हाँ भाई रे, भूलो। बख्शो जी री नार, संगत साहिबो संतां री। आ गई रे बोलिया खाती बख्शो जी री नार, संगत साहिबो। आ गई रे भूलो मती मूरख जीवां रे, आयोड़ो अवसर चूकजो मती। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। वार्ड रा लोग के वार्ड पंच रो काई कोई लेण देणो घणो तो है कोई। पर कोई बात नहीं, चुनाव वार्ड पंचां रा तो वार्ड में करना पड़ी। सब इकट्ठा रहण वाला और एक जणा ने निर्विरोध ही जिताई दो कनी। ठीक है भाई, निर्विरोध जिताई दो एक जणा ने। एक जणो कियो, पूरी गुवाड़ी सहमत है जाई, पर कोई एक बाबो हो जो कुछ मत दियो। वो कुपेड़ी आदमी जो कोई भी काम में थोड़ी आडी फाया में रहतो है। कि बाबा ने हमजाई दो, बाकी तो सब समझियोड़ा, बाकी सब सहमत है। एक जणो कियो, जण मौका माथे फूलमाला राख दियो कने, मैं जाणूं बाबो जाणे। ठीक है। वा गुवाड़ी भेळी वेगी, टाबर टूबर, बूढ़ा ठाडा, टींगर टोळी, पूरो गुवाड़ी भेळी वेगी जणा। वो आदमी कियो सा, एक जणो खड़ो वे के वार्ड रा सब लोग निर्विरोध कोई ने पंच चुणनी चाहो, वार्ड पंच। सहमत हो? बाकी कोई बोलिया कोनी, पण वो बाबो एक दूजा री कांदना में बोलियो। के बाबा रे दोराई, के बाबा आप ऊबा हो, ऊबा विया। के आप मारे मोजीज आदमी हो, गुवाड़ी में रह तो हमजणा हो। आप आ माला लो, जिको चोखो लागे बिन माला फेराई दो, थे माला फेराओ जिका ने मैं वार्ड पंच गण ले। बात ठीक लगी? बाबो ही बोले गई कि भाई मने इतनी इज्जत दी। जण बाबो आपरे चारूं मेर देखियो, जण हमदाना घांटियां ऊंची वे गई। के रे बाबो किन माला फेराए, ओ देखे मने फेराई दे, ओ के मने फेराई दे। निजर ही कोई री बाबा दीखणूं चूकी कोनी। बाबो आपरी चारूं मेर देख खुद ही माला फेर। अरे कियो रे यूं काई करियो बाबा? बाबो कियो भाई एड़ो मौको कुण चूके के? जिका रे गला में माला घालो वो ही वार्ड पंच है, जण दूजा ने गला में घालूं माला। कि माला गला रे काई हो? माला फेर जाणे कोनी। जणे कियो के बाबो कियो, मैं तो भाई 72 साल रो वेगो, बूढ़ो आदमी हूँ। आज और काल कोनी, शरीर रो कोई भरोसो कोनी। ओ मौको मिल गो और मिल गो। जो बापू अबगे अबगे मन मान लो। तो जिकी बात है, एड़ा मौका तो संसार कोनी चूके। हरि सम प्यारा प्यारा कोई नहीं है, हरि सम प्यारा प्यारा। समझ संभालो राम, समझ संभालो राम। जीवतड़ा जलसा करे, जीवतड़ा जलसा। दुख में बूझे नहीं बात री। स्वारथ रा सब ही सगा एली, स्वारथ रा सब ही, अंत चले नहीं साथ री, अंत चले नहीं साथ। हरि सम प्यारा प्यारा कोई नहीं एली, हरि सम प्यारा प्यारा, समझ संभालो राम एली। नहीं कुटुंब संग आविया एली, नहीं कुटुंब, नहीं रे कुटुंब संग आए एली, नहीं कुटुंब। अठे निंदिया अठे बीछड़ा एली, अठे तो मिलिया अठे बीछ, जाने जुरे भला एली, जाने। हरि सम प्यारा प्यारा कोई नहीं, हरि सम प्यारा, समझ संभालो राम एली। कांसा मखमल फेरता एली, कांसा मखमल, तेल गुलेल लगाए एली, तेल गुलेल लगाए। आओ मजला मजला चालता एली, मजला मजला, मुआ काग नहीं खाए एली, मुआ काग नहीं खाए। हरि सम प्यारा प्यारा कोई नहीं एली, हरि सम प्यारा प्यारा, समझ संभालो राम एली, समझ संभालो राम। हित कर मन ने बूझ ले एली, हित कर मन ने बूझ, दिल अपना में जोए एली, दिल अपना। बोलो राम जी महाराज की।